केहू बाघ बनता और के हरे केहू बाघ बनता केहू बाघ बनता साला नौबतपुर में कौन रंगबाज बनता केहू काल बनता केहू आज बनता साला नौबतपुर में कौन रंगबाज बनता रोजी कांड करीले डिमांड में रहिले हई पिस्टल के दीवाना रे देवे हमारा जे धमकी तनी सुने ने लमकी कैसे लिखी नहीं थाना रे पूरा एरिया में हमारे तो राज चलता पता करे ने बोल के कर धाग चलता केहू काल बनता केहू आज बनता साला नौबतपुर में कौन रंगबाज बनता साला नौबतपुर में कौन रंगबाज बनता होई 5 दिन ला जेल मिली जल्दी ये बेल सब हमारा से चित होई रे हई आदित्य परान कलू टाइगर के जान पूरा पटना में रिक्स होई रे हर चौकवा पर लोग प्रणाम करता विक्रम बिहटा में सभे हमार काम करता केहू आग बनता केहू बाघ बनता साला नौबतपुर में कौन रंगबाज बनता।